Tibrang mota ayo loto. Umagra ayo loto. Umagra ayo loto. Kita berbulan senam naik. BJP IBF dia kalau pada nak aku permainan sago. BJP IBF dia kalau pada nak aku permainan sago. Kita berbulan senam naik. Umagra je. Umagra je. Tibrang mota je. Umagra je. Yang satu nak. Kurang kisah kotor. Kami ke? Aগে ke তোমার পার্টি ও টমানে? আগে বিজেপি। ইংগে তাবো কে? তাবো গোয়া গারান্তি খাইলা। তোমানি বিজেপি লে ইয়া কারখা বলো সাগরা নি। দনি থানি নো তমানি নিও হি বড় যে কোন না লাইফা जोंले मुस थैया आंखेबा जोंनियाव मनो जोंरे फ्राय फायला हाता। नरो बिजेपि व टंफानो। बिजेपि नेतारा दर मुं सात रलिया। रलिया। खालि बांगै या कर फेला। नरो सबाय दमा बरो मा। 시자들 팔로 가봐올래 스누저노 자티고 따온데 트라이벨 बताओले त्रिपुरा सासी होंगे आंग ट्राइबल उनके अपना तागो से दे परिष्कार आंग त्रिपुरा सा बाबा ग्राम फिरिंग 2000 त्रिपुरा सागो से दे ले हरे ग्राम से मसूद है त्रिपुरा हवा बाबा मेरा फाइनल ले रियानो मिसानो से कोई फेंकनाओ फास्टे बीजेपी फाइट त्रिपुरा वहाँ पर तमाकोई फाइट सबका साथ सबका तीसवार छिछावई तमाकोई फेंकने लोग को हमारे ताला उठाई कोई फेंकने लोग को बुरा बात था 200 टका